जल्दी से अंडा बना देता नहीं हमार भौजाई अब रास्ते में आवते हुई हम भाई ने कहते उससे का हो भौजाई बड़ी न उहे पगड़ी बांध के अइहन उहे हमारा खातिर भाई भौजाई माई बाप सब कुछ बानी। ए बार तो अंडा अपना हाथ से इतना चुटकार बना के खियाइम न भौजी कहिए न कि वाह हमर ननद जी का काम करतनी का हाथ में जादू बाटे होटल फेल बटे होटल कैसे कि हम पहले न अपना मामा घरे रहनी तो हम ही न बना के खियावत रहनी अपना मामा के मामी के नानी के सब कोई हमारा अंडा के तारीफ करत रहे। एकदम सोन सोन लाल लाल भुजियो देले बनी अब एकरा के मसाला भुजाई आ एकरा में बना देम आ तनी मन घी के छौकुओ लगा देम कैसे कि घी के छौकुआ एकरा में लगा दिले तो और मजा आवेला बुझला कि देसी अंडा हटे देसी अंडा हटे ओतरे मर्रे खांसी उसी सब होता हमारा। आहा कितना मस्त गम को ताटे बुझाता न कि एकदम मस्त बना ताटे ग्रेवी अंडा कम लगता का भौजी खोई हन आ घटी तो हम मुर्गा बना देम न भौजाई आओ तरिन तो उनकर सेवा हम ना करम तो के करी परिवार वाला ना पूछी तो हम बन न अपन भौजाई खातिर हम खाड़ बानी अभी तुरंते खसी मंगाइम ना तो मुर्गा मंगाइम अपना भौजाई खातिर कि मसाला उसाला कुल भुजिए दिल बानी बना दिल बानी रोटी भात और सलाद काटिए देम काट के अगर बता अपन भौजाई खूब सेवा न करम। ई का बनता हो दिन दोपहरिया में अभी बेरा आता ना बाटे खाए बनावे के अंडा बनावा तारू के करा से पूछलू हा एमे पूछे के का बाटे जब अपन घर दुआर बाटे अपन सब कोई माथ मालिक हमार मरद बड़ाई बड़न तो पूछे के करा ले बाटे आहो कने अपने खातिर इंसाने खातिर न बनी कि जानवर खातिर बनी कि गैर खातिर बनावत नहीं अपने आदमी खातिर न बनावत नहीं खाई अपने आदमी नु। अच्छा ये बतावो कि निशान ईशान कोह तड़ू माथ मालिक कैसे तो हम मरद हो गए हमार बबुआ नहीं खे हमरा से ना पूछला तहरा रौरा से का पूछी रौरा का मकौड़ा मारला से फुर्सत मिली तब न हमारे हौदुआरी मकौड़ा हो तो बड़ जेठ बानी सास बानी तो मकौड़ा ना मांजी चाहे एने ओने जाए के बात जाई ना हम रौरा जाई तो रौरा से का मतलब बटे के आवता के जाता के खाए के कौन चीज मांगता कुछ मतलब थोड़े नहीं खे हमार भौजाई आवत रहीन तो उनका खातिर बनावत नहीं अपन अरे पानी डाल जाला पानी अतनो ना जानलू तने मनी एकरा सुखवा दी हम जाना तनी। हाय हो दादा देख ला बेटा पर बेटी पर तो भइली सन आय बताओ अभी कहल लेखा काम करतिया हमरा से कुछ बतावते नहीं खे आय हमरा से एको बार ना पूछेला कि हाँ मम्मी जी सर सलाली बनी कि ना कुछ दिने के बचल बा कुछ खाए के दो हमरा भूख लागल बा। हाँ खाली भात बचल बा जाई खाली अब हम अंडा बनाओ तनी अंडवा में अगर तनी मनी हटम नो तो खराब हो जी हम ग्रेवी ठीक बा ए जैसे हटल ना जाला चूहा नहीं मरे का कहल जाला न कि जहां बैठल बनू नु ओ जगह बनाते रह चलाते रह तब जाके एकदम स्वादिष्ट बनेला। ए बाबा कवनी नियम थी होखता हो हमरा तो बुझाते नहीं के कुछ आए हमरा से ये कहाला बेटी पतो उतरली सन बेटी गोल ससुरा पतो आई ससुरा बस सास के कोनो वैल्यूए नहीं खे बतावा हमरा से बिना पूछत भौजाई आवतावा कि के आवतावा हैं केकरा खाती बनता अंडा भौजाई काहे रो जरत नहीं है रो इतना दिन से खात रही ना इतना दिन से रही ना इतना दिन से हम सेवा कइले बनी ना 1 महीना से बड़ी लड़ा तड़ू तू ठीक बा लड़ ठीक है करत भगवान तो हमरा के ठीक कहिए देलन ए बुढ़िया न जिए ना दी बुढ़िया न एकदम से हरामीन बिया जैसे लागत करेजा पे चढ़ जाई ओ तरह हमरा के बोलत रहती है बुढ़िया दिन पर दिन भैंस लेकर मोटाई जाती है एगो काम ना करे धंधा करे के दिन भर मकौड़ा मारत रहती है आवती है बदकुचन करे भौजाई के हमर देख के जरती है बुढ़िया तोरा के जराई आ खियाई अपन भौजाई के 1 महीना 2 महीना राखो मैं जुगा मोटवा के भेजम अपन भौजाई के आ बाप रे बाप ही देखो पूछत ये गई निक लगता टुए बुची जी है जी आगो नी तो बुची जी रही तो कतना निक लागत रे हेने घूमे जा होने घूमे जा बरे ह बाजारे ह बर्गरे ह पिजे ह मोमोजे ह चाउमीने ह कुछो लावा खा रहे ना भाई बुची जी के रूता बा नैहर में कोनो चीज खाते आदमी छछनत ना रहे निक से रहत रे बतिया बताऊं तो रही 4 गोले
आए खन के हाउ 1000 दे दे तो खन के हाउ 1000 दे दे तो खन के हाउ 2000 दे दे तो निमन से नु रहत रहे। तम पीछा छोड़े वाला बानी बुची जी के से फोन करनी है बुची जी ससुरा में गइला 3 से 4 दिन हो गइल नु अब हम आवा तानी तू कहतरी ए भौजी आवा तारा बिना निक नहीं खे लागत कनी तनी निक बर बनाई आवा तानी आ पहले खाइम ओकरा बाद कुछ देखल जाई। केने बटुए बड़ा का गेटावा ये तब पेड़वा लागत तरकुलवा के जा तनी पूछ ले एक बार औरी की हे घरवा हटे ओकरा बाद त फिर हो जाई ना 6 महीने एकदम ए जे खूटा गाड़ के रहम आयो के कने तो नतिया हमारे मरद कहता कि कहां जाता रे नहीं खे जाई के हम बाहर विदेश बानी घर दुआर के देखी माई से देखा जाई नु त कह देनी के काहे ना बुढ़ी देखिए कौन के ओकरा जांगर में घून लागल बा ओकरा से होई ना ये लागत टुए बुच्ची जी कह साग के दिन अइला पे मने लहसा जाला एकदम से बुझाला कि हां रोवा लेके आ गनी तो खूब चनहक बने लगनी मम्मी जी हमी मंगनी लड़चू तटे कहिएले मांगा तनी रोवा कुछ लेके आते ना रहनी आ का करी हो सब परेला नानु जाइलो निया एकरा के आलू आ साग डाल के बना देला पनु छौंक सब्जी बड़ी और निमन लागेला साग त बनबे करेला हाँ, एक बार हाँ। बनाई मुही तरह देखम ना आय आधा रख देम सुबह साग बना दे मैं हाँ हो कने होगा आहो उ छोटा की देखनी है कि मार अंडा उंडा बनावती है हाँ जी वही तरह मतलब अंडा बना के का जाने कैसन मीट मछली खाते खाते एगो बात कहीं कने हुआ हो लइका से अंडा मंगैली एगो बात कहीं कने हुआ ई पतो हमरा लायक नहीं खे हमरा हाथ से निकल गई एगो तू रहू कि बिना हमरा इजाजत के सांस ना घिंचत रहलू है आए एगो उ बिहुना करौनी बिया हमरा के दाब देती है तातला भात लेखा जानलू हमर कोनो वैल्यू नहीं खे देवत रउआ के तो छोड़ी ना हमरो के तंचियो सास नहीं खेलेवे देत ए बार पता बटे क्या होता तब नु अंडा बनावती है ओकरा बहिन ना आवती है बहिन की भौजाई अरे हाँ भौजाई हमरा से कलसिया बतावा हो कने ये आदमी से हम सास हनी तू बड़ गोतनी हो तारा से कुछ पूछा ताछत नहीं खे आ हमरो से नहीं के पूछा ता अपना मन के बिया हो आ बहेंगवा एकरे के कहल जाला बहेंगवा पतो जेकर बेटी पतो बहेंगवा हो जाली सन ओकर नाके नु कटा जाला हो टोला महला में हमरा के घूमल नहीं देखतिया आज तक तू ना नहीं देखले हो खबू रोवा पुटनी बे रोवा ना चिम बहरी भीतरी त के जाई जिद्दी हम चिरी अरे बिहुना करवनी ऊपरी खेलकर बिया हो दादा का जाने कैसन ओकर माई जन्म होला सा कामना सुदिने हमरा बबुआ से बियाह कइला से हमरा त फंस गइनी ठगा गइनी वो लइका में जान ना रोवा के त पैसा नु चाही रोवा दान दहेज के अब देख कने हुआ अब देख कने हुआ हम ना जानत रहिनु कि हमार बहिन नु ऐसा ना घरे करवा दी अब तेहू ताना मत मार उ तो खेला कर बैले भी तोरे पे एगो आसरा बाटे जानली से तेहू ऐसन ओसन मत करनु हमरा के कि हमरा रोवत दिन बीतो उ बात नहीं खिरोवा के कहत रोवा के दहेज चाहत रहे हम अपन चाचा के लड़की ले बियाह करावत रहन त रोवा कहतनी बे कम दे तड़सन तनी गांव समाज के बच्चिया हमरे बात नहीं खेनु हमर भाई के भसुर के तोरा ससुर के छौड़ा के बात रहे हमार बस चलत कनेवा बताऊ आए हमार बस चलत के नहीं खिजनी मने बा चिरा न चिरा है तोरिया गरम हो ठंडा के दिन में खाई जाला तोरी के साग हसुआ ले काट के लिया तनी का और टूसे लहे मर एथी क देनिया खोट लेनिया बढ़िया कहे जल्लू का करबो जाय दो करा से अब हम बोलम चलम ना वो हमरा लायक नहीं खी जान जा कने तो सुधारी रो लायक नहीं खे तो ऐसे क दिन छोड़म का कुछ दिन ना ना बबुआ आवत नु त बबुआ त सर सला करम ऐसे घर के चले देम आज भी बुझत अंडा मंगावती है काल कुछ और करे लागी गांव का कुछ फुट देर बोल के कुछ मंगा लेती है हम एगो त सही रखनी बड़ा सन ए गांव के लइका लइकी के नियत नेत धर्म खराब बाटे हैं एकदम बुझाता कि केहू के इज्जत में तनी से एथी का देखत ओसन लागत ओसन थापा मारे चिर द बना देबो सगी है बेरा हम चीर देते नहीं बरा साग ना बनाई हाँ। बरा आलू उलू डाल के बैगन एगन खूब बढ़िया ले बनाओ तनी तनी मुनी सगी डाल अच्छा अच्छा काल बनी काल साग बना तो सिटी में रख देवल जे छतवा पर हां एक कने हुआ निमन दिन करता एक टिकिया बना दो ना सगिया के टिकिया हाँ नीर के होते ते पार देवल जाला आ बरसाती में खाई जाला हमर नानी हमर नैहरावा सब बनेला हम देखले बानी रो नया ना सुनाई ना इतना बड़ी सोगल रो को टिकिए ना बनी ओतने बरिस के होय अब नु तियन तरकारी बने लागल त आदमी भुला गइल ई सब चीज के अदौरी सुखाता है कि ओठो पर केहू नाम लेवता जानत रहनी हां सुखौटा पहले के आदमी ये सब सुखा उखा के खात रहे पियत रहे जाड़ा के दिन में सब्जी के कमी ना रहत रहे तियन तरकारी के आ उहे
सुखा सुखा के खात रहे और चिरो जाई रो खाली तब अंडा बनावती है तो एक कने तू तो जानते बाड़ू कि हम कितना सान घमंडी हनी हम छुछे भात खा ले वो ऐसन ऐसन बोलस ये बहेंगा वाले खानू कि ओकर बोली से हम जाइम साग थी अंडा खाए ओकर तू नीमक भात देबू करी हम उहे खा ले हम जानलू ओकर ओकर बुद्धि जौन हो तनु होखे द ओके तो हम घर के लीला देखो तनी अभी हो के तब बाबूजी त नहीं सुनत कहो तनी ज्यादा नया नचर बिया त उना खाई ना करी तो हां ऊ त नतिउ अब का करी हम का करी समझैनी है बाबूजी मम्मी जी से बेफाट बोलती है हमरो ले तो जानते बा नई लुगरी आवेली सन त केतना खूब अरे कह तड़ू 9 दिन खातिर खूब एथी एकदम बाकी कुछ कहे लायक ना कोनो बात ना जाई ना बकरियन के बांध दही मोनी हां कने वे जतन बकरिया के बांध दे सगे चीर के बनावा आ तनी चोखा लहसुन पत्ता लेव तनी खोट के भरतिया पसे हमने के अपने के चोख इहे बनावे द खेलवाड़िया के बनावे द बाप रे बाप सही में खेलवाड़ी भी हम तो इनी नया नचो रहनी ना तो मम्मी जी से मुंहे ना लड़ावत रहनी आई भी न तो मम्मी जी से जबान लड़ा के ना तो हमारा पर चढ़ बैठती है कहती खाइम ना खाइल पेल घर के हनी तो अरे ठीक बा के टूटल घर के बाटे हमहू आई रहनी बढ़िया से ले दे के मम्मी जी तंची मतलब हमारा के छिप कटले रहनी लेकिन का करबो दुख सहत सहत तले बाद में प्यार दुलार देवे लगल की खा कैसन बनल बाटे एगो चीज एकदम निक बनल बा जान जे ये सब तो छूट गल त हमरा रहल जात रहे 2-4 दिन भल बियाह कले जे बुझात रहे कि हम को साल से रौरा से दूर बानी वर्षों से रौरा से दूर बानी जन्नी नु तू आइल बड़ो ना तो हम बहुत निक लागत टे काहे से कि ना तारा अंडा बहुत पसंद है ना हम जानत रहनी पहले ही से ऐसे हम अनगे बना के नहीं पूछी जे आयो के कहनी तरह भैया कहता नहीं के जाए के ऐसे से बात छिड़ता तरह के बोलता हम कहनी हम जाइम जाए खातिर कुछ हो जा भौजी एकरा में ले जाए शर्माई के नहीं के ठीक बाटे अपन घर बाटे अपन सास गोतनी से डेराइम ले जाई म जन्नी नु अरे हक बाटे जैसे हमरे भैया पर चढ़ के ना चढ़ के रहब हां खई खूब खई है ठीक बाटे डेरा के मत रही है कैसे कि हम जुगा उतरल बन तो हम अपन सास ना डेराई ना ठीक बा रो मत डेराई बुची जी रौरो चिंता मत करम जन्नी नु रौरो पहले खाना पीना बनावा तनी पहले भर हिक लेके खा ले ओकरा बादे कुछ देखम हमरा खुद पातर छितर बानी भौजी पहले तू खा ल ना तू खा ले बुना तो समझ जाए कि हमरो पेट भर गेल ठीक बा हम तो हरे काम करी भोरे उठ 6 महीना एजर हम जाइम ना 6 महीना का तू साल भर रह ना तू न अजुगा हमेशा रह उसे कोनो मत हम भाई बुची जी बतावा ई काम नियम ठीक होता नु प्रणाम खुश रह अच्छा तू ही बताइया कने मिलाई रहा काटे आ गइल कुछ ना बोलम हित ना तो हड़ गइल बड़ो स्वागत बा हमरा घर में बाची खा पी इज्जत से रह बतावा कि सास हम बनी हमरा से सर सलाह लेला से कि भौजाई आवा तड़ी सर सलाह का लेक बा हमरो घरे नु ह अच्छा ये बतावा तोहरे घर आके उके कहले चल जाई आ कैसे बता दूसरा से अंडा मंगावती ये लूर बुद्धि सिखैले बड़ो लोग हमारी इज्जत ना से बढ़िया बा ए माता जी की बना के रखले बड़ी बहरियों का आदमी से 2-4 गो से कुछ मांगत तो आदमी आन देता सब कुछ कहल सब कुछ करेला माने ये बात हो गइल नु ये बात भइल नु आज जी करतिया काले को हमर बड़ पतो अबिया वो देखा देखी करी कि माने हमर घर माने फुटले भांगड़ बाटे न आजकल कोई दूध के धोवल नहीं जान जाई ए बूढ़ी माने तारा कहे का ए बुची जी बूढ़ी एक नंबर बनल बुझात नहीं खे आय कि कुकुरो के ना बोलल जाला खात घरी रो हम भौजाई के बोलतनी हमरा के बूढ़ी सोड़ी कहता इसे आय तरह के परीक्षा नहीं आती कर अब माधुरी दीक्षित कहीं 18 बरस के अब हम का कोई हमरा घर में आग लागुई बेहाया बे शरम पतो उतर गुल हमार अब हम का करी ए भौजी बे शरम एकदम हितो ना ता हो गइल बड़ा ए भौजी से जाई जाई जी अपना ननद के ससुरा आ खाइल जाई राम कहीं लाजे तो मुड़ी ना उठेला ना तू तो जाइबू ना तो करही में अपन मुड़ी लगा देबो ओइसन दिखाई देबे लू देखला 5 बरिस हो गेल उतारला बिना मरद के कहीं ना जानी जा एगो बात अपन कोई करानी बतावेला बताओ अपन कोई करानी बतावेला अच्छा ठीक बा खानदान मिली ओइसे ना उ खानदान एकरा से हम का बहस करिए कने बबगा तो ओकरा से फैसला कर जी हमनी के हई तो करत तो बुझा जाता कि खर खानदान कैसन बाटे एही रहन से चटुआ बड़ा चटुआ वासना बताओ अंडा खाए खातिर के हितई न जाला हो आज तले तो हम जानते ना बानी ई सब ना सर समाचार ले खाते नहीं हो सर समाचार लिया ताटे सर समाचार क्या होखेला लाजना है मारे भी रखिए अपन भौजाई के भेज दे आ रखम ना 2-4 दिन 2-4 दिन ना 1 महीना रहिया भौजी जइया जितना 6 महीना नहीं फिक्र रही हां 6 महीने का साल भर रहिया
अब यही लुगा फाटे। अब देखो कि घर में कौन बेटा अभी तुरंत खसी बनी। मामी जी ए मामी जी 4 बेच के खसी ले आवतनी अभी। एक नथिया मंटी के तो उतरती नहीं खेतंची और रखी के मिलल बनू मिलल ना खाई चढ़ैले बानी जा। हां तो मिलल नहीं खाए आंखी से देखले नहीं कि तबे ना चल मरद के बोलाइए जे चाव पंचायत कने पहले चाउर दाल में ताला मार चला पंचायत हुई। लगी। बुची जी चिंता मत कर, देखा तनी कौन अतिया पंचायत करे आवत टुए। देखो नहीं कोई से खेलवड़िया गोतिनिए बिया ठतिया नथिया झूला झबी मत उतारी, पहले एगो गांव के पास फेरा लगाई कौन सरपंच कौन मुखिया एक नजर डाली ओकनी पर आ तनी अपन हुस्न का जाल फेंकी कि अगर पंचायत होके के रौरे अथी में होखे जन्नी नु नैहर वाला जलावा जो करे हम करो तनी नु अभी नैहर वाला जलावा बुची जे जो भी खेरी तबे दाल गोली चंट लागत सन दुनो खाई रौरा के खाई ला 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 सकला ना ना ना